जय भोजपुरी रउआ लोग से एगो निहोरा बाकी लाल रंग के सब्सक्राइब बटन के दबा के भोजपुरी फैंस क्लब से जुड़ जाए जा और ये घंटी वाला बटन के दबा के भोजपुरी के सब जानकारी बिल्कुल फ्री में मोबाइल पे पाई जा। नमस्कार भोजपुरी जहानी रिपोर्ट में हमरा हुआ सबके बतावे जा रहल बानी कि काल सुबह 7 बजे होके जा रहल बा बहुत ही बड़ा धमाल। जी हाँ दोस्तों, 6:45 पे आप सबके बता दी कि पावर स्टार पवन सिंह के एगो नया होली सॉन्ग आवे वाला बाटे, जौना में आप सभी के पवन सिंह के साथ साथ फिट गर्ल के रूप में आप सभी के स्मृति सिन्हा दिखाई दी हैं। और आप सबके बता दी कि इमें लिरिक्स देले बड़े धीरज बबुआन और म्यूजिक देले बड़े प्रियांशु सिंह। और ई काल वीडियो सुबह 6:45 पे रिलीज हो जाई। तो आप सब कितना खुश बानी जा और इंतजार करी जा काल सुबह 7 बजे खातिर। तो आप सबकी रिपोर्ट कैसे लागल और तैयारी रही जा काल 7 बजे खातिर फिर से एगो धमाका करेगे बा पावर स्टार पवन सिंह के ई गाना के व्यूज बढ़ा के। तो तैयार हो जाइए काल सुबह 7 बजे खातिर। 7 बजे यानी कि 6:45 पर ई वीडियो के रिलीज कल जाई पवन सिंह ऑफिशियल चैनल पर। तो आप सबकी रिपोर्ट कैसा लगा नीचे कमेंट सेक्शन में अपन राय और रिएक्शन जरूर बताएं जाए। वीडियो को ज़्यादा से ज़्यादा शेयर करी जा ताकि हर फैंस के पास ये रिपोर्ट पहुंच जाए और वीडियो को ज़्यादा लाइक करी जा। बना रही जा चैनल पे। बाय बाय, टेक केयर, जय हिंद।